आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की देह से हमारा उतरे गइल पहले बारू छल अब तोहरा ओरी कैसे ताकी पहले बारू छल अब तोहरा ओरी कैसे ताकी तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल खाखी तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल खाखी आई गइल रिपोर्ट रिटायर खातिर बड़ी रोए आँखी आई गइल रिपोर्ट रिटायर खातिर बड़ी रोए आँखी तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल खाखी तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल खाखी डीजे मनीष रक्सौल तोहर चक्कर में मिक्स बाय एजी रिकॉर्डिंग स्टूडियो। तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल आई गइल बाटे जिंदगी मौत के आगे तू तो भगलू पीछे दौलत के आगे आई गइल बाटे जिंदगी मौत के आगे तू तो भगलू पीछे दौलत के आगे तू तो भगलू पीछे दौलत के आगे मन करे जहर के गोटी फोड़ के हम फाकी मन करे जहर के गोटी फोड़ के हम फाकी तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल खाखी तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल खाखी डीजे मनीष रक्सौल तोहर चक्कर में आप सुन रहे हैं एजी एंटरटेनमेंट की धमाकेदार प्रस्तुति। देह से हमारा उतरे गइल खाखी राइटर विदेशी अब ना कुछ कही पवन प्यारा जखम लेके सही राइटर विदेशी अब ना कुछ कही पवन प्यारा जखम लेके सही पवन प्यारा जखम लेके सही दुआरा पर देखी हो तोहरा जर के देह रही राखी दुआरा पर देखी हो तोहरा जर के देह रही राखी तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल खाखी तोहर चक्कर में देह से हमारा उतरे गइल खाखी स्टूडियो रोशनपुर सपहा।